ये काखर गाय रे, बहुत तमाशा कर दे, दिमाग खराब। पहटिया लान दे, गचकावन दे आज, बहुत हो गे, हमर पेरा ल पूरा खा डरिस। का होगे, का होगे, अतेक काबर चिल्लावत हस? हमर पूरा पेरा ल खा दिस, अउ काबर चिल्लाथे किथस? देख, पूरा पेरा ल खा के धसा दिस तोर गाय ह। अरे भई, बिन मुँह के जानवर ए, एक कन पेरा ल खा दिस त का होगे? हैं? अतेक चिल्लावत हस तेह। तिही डहन लालक चरवात हस, हमर पूरा पेरा ल खा दिस, तिही भरबे। तियारा रोगहा मन पूरा गरवा ल खा दिस। गरवा ल नहीं वो, पेरा ल खा दिस। हव, हव, पेरा ल खा दिस। भोरहा होगे। का होगे हो, का होगे? देख ना, पूरा गरवा ल खवा दिस हमर पेरा ला। ओ पहाटिया ल बोलबे, त अंते तंते बोलथे ओहा। देख तो ओला। कइसे जी पहाटिया, काबर अंते तंते बोलथस भई तेहा? हैं? तोर गांव घर में रिना धुन नी रिना हे। गाय ह एक मुठा पेरा ल खा दिस त का होगे? बिन मुँह के जानवर ए भई, पेरा ल खा दिस त खा दिस जी। तोर गांव घर में रिना हे धुन नी रिना हे कहिथस, ते कइसे कर डरबे आय? अउ वो दिन ना जी, एकर घर के भैंसी ह आय रिहिस हे पानी भरे बर, त मोर गंजी ल कचार कचार के फेंकत रिहिस हे। मेला कचारो का रे? मोर डइकी भैंसी हे, है नी? हाँ, भैंसी हे, भैंसी लान जाय। त मोर बाई भैंसी हे ना, त गांव में तो कोनो देखे होही गा? हाँ, यहाँ बड़ रहिथे, अइसे अइसे घुमात रहिथे। अरे नचकारिन। मोर बाई ल नचकारिन किथस बे? हवे रे, नचकारिन हे। ते कइसे नचकारिन किथस, पूछ ना रे। ले बता तो। लोखन के तुंहर घर सोना चांदी हे ना? काली जुआर बढ़िया पानी ला बोहो के आवत हे डइकी ह। कोन जनी लोखन के सांटी पहिना दे होबे घुंघरू वाले। आवत हे, जावत हे, अपन डउका ल देखावत हे। ये मोर आगू में ना आय बाय मत बोल, प्यार से भौजी बोल। मोर लुवाठ ह भौजी बोलही, मोर रोगहा भड़वा के गारी दिही, अउ मैं भौजी बोलहूँ रे। तोर डौकी भैंसी ल केहे कर, नचकारिन वचकारिन, मोला झन कहा, नहीं ठीक नहीं बताहूँ तोला। हाँ, मोर डौकी भैंसी हे ना, आ जाहू झउहा धर के, गोबर दिही, छेना थोप लिहू। साले मोर डौकी ल अंते तंते किथस रे, हैं? तो अब तो बता करहूँ रे साले। साले मोर डौकी ल भैंसी किथस रे, आज तो बदेड़ के रहूँ रे। बहुत बेर होगे तोर डौकी ल देखत। तोला रे बहुत पहाटिया, चाँय, चाँय, आज चाँय करत ना। रे साले छोड़े नहीं मोर डौकी ल अंते तंते किथस रे। आई बचाव ना गा, बचाव ना रे। मोर डौका ल मार डरिस एक झन मोर डौका तेल रे रोगहा। मार डरिस मोर एक झन डौका ल मार डरिस किथस, त काकर पांच झन डौका रहिथे आय? आज तो गांव में बैठक करके रहूं। ये साले गाय गरवा नहीं चराव मैं अब आज के बाद। बने नहीं मारतेस ते, हाँ? रोज दिन मोट्ठा मोट्ठा गांका रोटी बना बना खवात हों, बोजवात हों। कहाँ जाथे तोर सबो ताकत, हैं? मैं ह तीन वोट से सरपंच बने हों, तीन वोट से। ते ह तीन वोट से सरपंच बने हस, ठीक हे, नियाव ल कर भैया ते पहिली। त कइसे खड़े होगा, बइठो नहीं गा? मोर कुल म ना सरपंच अगिया हो गे हे, बड़े बड़े फूटही छटक उटक जही भाई, तेकर सेती नहीं बइठत हंव। अउ तोर में का हो गे जी, ते नहीं बइठस गा? मोला कोई परेशानी नहीं है भाई, मैं बैठ जाता हूँ। का बात है भाई, चलो करो गा। काली जुआर गरवा ह इखर पेरा ल एक कन खा दिस। ते ह रोगहा भड़वा हतियारा के बखानत रहिस हे, त मैं कखरो गारी बखाना नहीं सुनो भाई, मैं गरवा उरवा ल नहीं चराव। कइसे वो ये पार्टिया काय कहात हे भाई? हाँ, काबर गारी बखाना देथो? गरवा ह एक मुठा ल चर दिस, त कइसे हो गे? वो तो सबके खा देथे भाई, वइसन में गारी बखाना दुहू थोड़े बनही। ये पहाटिया ह गाय ला लेगत रहिस हे, त ओती ले आके गाय ह पूरा इहर पेरा ल खा दिस। मैं सकेले रहेंव तेला, त पहाटिया ला केहेंव त मोला अंते तंते कहत रहिस, कम से कम खेदा तो सकत रहिस रे भाई। नहीं, मैं गरवा ला केहे हों, आ रे गरवा इखर पेरा ला खाबे कहिके। बिन मुँह के जानवर रे भाई, एक मुठा खा दिस त का होगे? त खेद तो सकत रहिस ना। देखो सियान हो, मैं ह गरवा नहीं चरा सकंव भाई, सब ह आबादी ल घेर डरे हे जगह जगह, हैं? त मैं गांव नहीं चराहूं त का दूसर गांव लेग के चराहूं जी, हैं? अउ ये दे एकाध कन जाथे कोठा उठा रे, एकाध मुठा ल खा देथे, एतकन झट करत भाई, त मैं कखरो गारी बखान नहीं सुनो, मैं नहीं चरा सकंव। आबादी ला हटवा देबो, ओकर टेंशन नइ हे, हांका परवा देबो, आबादी हट जही। लेकिन चराना भई, ते नइ चराबे त कोन चराही? हैं? मैं तीन वोट से सरपंच बने हों। त तें ह गांव के सरपंच होथस त तोर बात ल नइ काटों भई, लेकिन एक शर्त म चराहूं मैं ह, 5 काठा करहूं तभे चराहूं मैं ह। तहूं कइसे करथस पहाटिया? 5 काठा नइ भई, मैं तीन वोट से सरपंच बने हों, 4 काठा म चराबे त चरा। चार वोट देबो जा तिही चरा भई, हम नइ चरान सकन। तहूं ह रे बाबू, ले चल जा, 5 काठा दे देन चरा, अब कइसे करबो भई? इखर तो झगड़ा, लेकिन अब पूरा गांव भर चल देबो 5-5 काठा, ले जा चरा। अउ माफी उफी कौन? हाव, तहूँ माफी मांग ले ओ। त ले, त इही मेर मांगबे, तिही मेर मांग ले, अउ कोंटा कांटी मांगबे, त कोंटा कांटी में दे दूँ भाई। मैं दूहूँ भाई तोला। ते कइसे बात करथस, आय? माफी किथों वो।